वा भाई उल्टी ए पड़ोसण के कूड़ी के बोली, बोली, "डट जा ना, जुणसा गया जुणसा तो गया, कम ते कम टोह तो सुथरा ल्यावेंगे, उसका के करूंगी कलूटे का।" जी, राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका मेरे यूट्यूब चैनल पे। तो किसे हो भाई सारे जने? उम्मीद करूँ हूँ सारे जने बढ़िया होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे। और भाई जैसे आपने बेरा है, अपना कंटेंट है चुटकुले बनाण का और आप सबने हंसाण का, ठीक है। तो आपां तो भाई अपने काम खातर हाजिर हां। और हाँ, आप भी थोड़ा सा वीडियो ने लाइक शेयर कर दिया करो, और चैनल पे नए जुड़ रहे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो, ठीक है भाई। बहुत मेहनत लागे है एक वीडियो बनाने में, और जब उसमें थोड़ा सा आपका सपोर्ट दिख जावे है तो थोड़ा सा और भी अच्छा लागे है। तो एक बार भाई, एक बार की बात है कि रामधन के तीन ब्याह हो रहे, तीन ब्याह हो रहे भाई रामधन का, एक नहीं, दो नहीं, पूरे तीन ब्याह कर रहा। और भाई उम्र हो रही रामधन की 80 साल। और भाई रामधन का एक भतीजा बबलू, उसकी उम्र हो रही भाई 40 साल, और उसका एक भी ब्याह नहीं हो रहा। तो भाई एक दिन नू ही गाल में बैठे बैठे हुक्का पीवे थे, और रामधन भी जाके बैठ गया। दो चार और भी गली गुआंढ के बैठे। बोल्या, "रे रामधन, तेरी यो बात ठीक तो सै नहीं?" रामधन बोल्या, "भाई कौन सी बात?" बोल्या, "भाई तेरे तो तीन तीन ब्याह हो रहे, तू तो तीन तीन ब्याह कर रहा, और यो तेरा भतीजा है बबलू, इसका तू एक भी नहीं करांदा। इसकी तो उम्र 40 साल है, तो भी तू इसका एक भी नहीं करांदा, और तेरी 80 हो रही, तू भी तीन तीन कर रहा।" रामधन पड़ता ही बोल्या, बोल्या, "भाई टाइम समय की बात है, टेम था जिब हो गया, इब तो मेरा ही ना हो, बबलू का कित्ते कराऊं, जिब टेम था जब तीन हो गए, इब तो भाई एक के भी टोटे हो रहे हैं।" तो भाई टाइम बहुत बदल रहा है। बार की बात भाई, चौधरी साहब ने लाला जी ते 1 लाख रुपये ले लिए ब्याज पे बाणिए ते। और भाई 2 साल होगी, और चौधरी साहब पे तो लाला जी के पैसे नहीं पाटते भाई। लाला जी आवे बेचारा धक्का खा के चल्या जावे, कह दे भाई पैसे ही नहीं बने, पैसे ही नहीं बने। तो भाई एक बार का तो लाला जी ने रोज ही घाटा गा गेरे चौधरी के घर, रोज आवे, रोज कह भाई दे भाई मेरे पैसे, दे भाई मेरे पैसे, तूने 6 महीने खातर लिए थे, 1 साल खातर लिए थे भाई, पूरे 2 साल होते आए चौधरी साहब, पैसे दे। तो भाई एक दिन खरसा का टेम, कसूती गर्मी, और चौधरी साहब ने तो अपना दिमाग लड़ाया, और वो तो जाके रे कुएं में उतर गया, और उतर के बैठ गया। और भाई चौकड़ दूणे हल्ला माच गया भाई, फलाना कुएं में पड़ गया, फलाना कुएं में पड़ गया। भाई सारा गांव कट्ठा होया, कट्ठा होके भाई नीचे रस्सा रुस्सा लटकाया, भाई करया जुगाड़ है। बोल्या भाई ले पकड़ के ऊपर आ जा। बोल्या ना ना भाई मैं नहीं आंदा ऊपर। बोल्या भाई क्यों ना आवे? बोल्या ना ना भाई मैं ऊपर ना आऊं। बोल्या क्यों ना आवे, बात तो बता। बोल्या भाई लाला जी ने मेरा दुखी कर रखा है कती जीना। बोल्या नू क्यूकर? बोल्या भाई 1 लाख रुपये लिए थे लाला जी ने मेरे ते, मन्ने लाला जी ते 1 लाख रुपये लिए थे, और भाई वा मेरे ते रोज मांगे है, मेरे पे पैसे पुग नहीं रहे, और मन्ने दुखी करे है वो। फिर भाई बोल्या न्यू किस तरियां बात बनेगी? बोल्या ना भाई मैं तो इस कुएं में ही बैठा रहूंगा, नहीं आऊंगा। भाई सारा गांव कट्ठा होके लाला जी ने बुला के ल्याया। लाला जी ने समझाया, बोल्या भाई तेरी वजह ते ये मर जावेगा, पुलिस केस हो जावेगा तेरे पे, भाई तू जेल में चल्या जावेगा, भाई कईयां भी करके तम यो फैसला कर ल्यो। तो भाई बोल्या कर द्यो भाई जियां थाने अच्छा लागे। लाला जी बोल्या, बोल्या अड़ ना ना भाई, अड़ मैं जेल नहीं जाऊं भाई, जितना थाने अच्छे लागे उतना कर ल्यो भाई फैसला ने। तो भाई गांव ने फैसला करया कि भाई सारे तो इस पर पुगे नहीं भाई, आधे तो लाला जी तू भुगत ले और आधे भाई चौधरी साहब भुगतेगा। तो लाख में तो बोले भाई 50 तेरे कट गए, 50,000 दे दिए। बोल्या ठीक सै, हो गया भाई फैसला। लाला जी ने 5-7 महीना बाद में फिर जाके उसके घर एक बार तगाजा करया। बोल्या चौधरी साहब, अड़ वो बचोड़े पैसे तो दे दे। बोल्या दे दूंगा, के तेरे खाके मर रहा हूँ किते मैं? आ गया बेरा, आ गया बाणिया। फिर बेचारा जाडा सीक में फिर गया महीने बाद में, जाडे आ गए तो तय 6 महीने हो गए, फिर गया जाडा सीक में। बोल्या चौधरी साहब, इब तो किमी कर दे थोड़े बहुत। बोल्या अच्छा, आधे दे दिए ना तेरे? दे दिए ना। बोल्या कित दे दिए आधे? बोल्या अच्छा, आधे का हिसाब नहीं हो लिया था गर्मी में? बोल्या हाँ चल कोई ना, न्यू समझ ले आधे का हिसाब हो लिया, तो आधा तो दे दे। बोल्या आधा के खाके मरूं हूँ, अब 6 महीने बाद फिर गर्मी आवे है, आधे तेरे अगली गर्मियां में दे दूंगा। तो भाई जब कह्या करे जाट की बहुत तेज बुद्धि होया करे। टेम में भाई घोर कलयुग है, तो न्यू ही कलयुग का थाने, कलयुग का छोटा सा चुटकुला मैं बताऊं हूँ। तो भाई एक बार एक लुगाई का आदमी खू गया, लुगाई का आदमी खू गया। तो भाई लुगाई अपनी पड़ोसन ने लेकर थाना में गई रिपोर्ट लिखाण। तो भाई आपणी किमी चीज खुवे, चोरी हो जावे, गुम हो जावे, तो आपां थाना में जावां रिपोर्ट लिखाण। तो नुए वा लुगाई गई थाना में रिपोर्ट लिखाण। तो एसएचओ साहब ने पूछा कि भाई बता। बोली, साहब मेरा तो आदमी खू गया, आदमी टोह के ल्याणा है। बोले, अच्छा, आदमी खू गया, तो भाई कोई भी चीज हो तो उसकी आपां ने पिछाण बताणी पड़े है। तो बोला, न्यू बता भाई, किस्सा था तेरा आदमी? बोला जी, जमा कती 7 फुट का मेरा आदमी था, कती गोरा चिट्टा, कती गोलू मोलू, इसी कैरी की फांक बरगी आंख है, और इसे काले काले बाल, और जमा हट्टा कट्टा 6 फुट का, 7 फुट का मेरा आदमी था। अरे भाई, पड़ोसन थी कोई मेरा बरगी, उस पर तो रुक्या नहीं गया, उसने तो मार के कोणी। बोली, ए, कम ते कम थोड़ी तो शर्मा ले, इतनी झूठ बोलण लाग रही है। तेरा तो कती काला कलूटा और न्यू गडवा सा लोटवा सा था, इसी भूंडी सी शकल का, इतनी झूठ बोल्या करे। वाह भाई, उल्टी है पड़ोसन के कूड़ी करके बोली, बोली, डट जा ना, जुण सा गया जुण सा तो गया, कम ते कम टोह तो सुथरा ल्यावेंगे, उसका के करूंगी कलूटे का। पर भाई पांच भाई थे, जिनमें तो चार तो ब्याह राखे, अर एक था भाई काणा। वो काणा था रांडा, उसका भाई किसी ने ब्याह नहीं करया। तो भाई जिनका चार का ब्याह हो रहा था, वे तो अपने भाई घरां सोवे, अपना बालकां धोरे रहे। और भाई वो जो रांडा था, वो सोवे भैंस्यां धोरे, बगड़ में जाके भैंस्यां धोरे सोवे। तो भाई एक दिन वो बडला बोल्या छोटने ते, बोल्या, रे देखिए, भैंस ग्याबण है और आजकाल में ब्याण आली है, और उस काणे का नहीं भरोसा, के बेरो कित पड़ के सो जावे, उआ उसके तो एक आंख है। और देख ना, आज न्यू करिए, तू जाके सो जिए घेर में। बोले, ठीक सै। वो गया भाई घेर में सोण गया, तो भाई काणा तो एक तो बैठा रहा मगड़, मगड़ बैठा के एक, अर भाई बाई पे मार मार के हाथ, अर भाई नौटंकी की रागनी गाण लाग रहा। जाके देख्या, सोच्या कोई ना, ले रांडा सै, अपना मन बहला रहा है, रागनी गा के अपना टाइम पास करे, कर लेण दे। उसने भाई नौटंकी छोड़ के और उसने तो भाई पद्मावत की शुरू कर दी रागनी। पद्मावत छोड़ कर भाई उसने तो हीर रांझे की कर दी। वो जब ताईं बज लिए भाई 12, 12 बज लिए तो वो छोटा वाला भाई उठ के आया, बोले, अरे डेढ़, देख ले 12 बज गए, इब तो सो जा, पाके पूरा कलाकार। बोल्या, क्यों नहीं आती मेरी नींद? मने तो नहीं आ लागे आंख मेरी तो, जा तू सो जा, तने सोना है तो। चढ़ रहा उसका तो कसूता नशा भाई। और वो तो फेर भाई कदे पिंगला भरतरी की और कदे भाई हीर रांझा की, और उसने तो अपना चोखा रौनक ला रखी, कुछ तो उसके चढ़ रहा नशा। तो भाई इतना में बज गए 2, 2 बजे उसके भाई तो भाई नहीं बर्दाश्त हुई, हुक्का पी पी भी छिक लिया, बैठ बैठ भी छिक लिया। वो फेर तो उठ का कर उसका पकड़ के हाथ खड़ा करके बोले, अरे आया बड़ा, बोले, रांझा मजनू, 2 बज लिए, पड़ता कोनी। बोली, पड़ जाण दे ना। बोल्या, के करूं, आंख ही तो नहीं लागती। बोल्या, अच्छा, दुनिया की तो दो दो लाग जावें, और तेरी यो एक है, यो भी नहीं लागती, पड़ चुपचाप।